आशीष, तेरी पढ़ाई कैसे चल रही बेटा? बढ़िया चाल रही है भाई। और आज उदास सा लग रहा भाई? बस थोड़ी माँ की याद आ रही थी भाई। अरे भाई, ये तो किस्मत की बात है। माँ बाप ते बढ़ के जग में कोई खजाना नहीं होता। देख, किस्मत की बात है, म्हारे माँ बाप कोन्या, पर बेटा रे, मैं तेरा बड़ा भाई, बाप बराबर सूं। मैं ये कोशिश करूंगा कि जीवन में तेरे को किसी चीज की कमी ना आने दूं। मेरे लाडले भाई। भाई, तन्ने मैं अपने बेटे ते बढ़ के मानू हूँ। देखे, माँ की कमी तो एक औरत पूरी कर सके है। मेरा ब्याह हो गया, और वह तेरी भाभी तो तेरी माँ की कमी पूरी करेगी और मैं तेरे बाप की कमी पूरी करूंगा। लाडले, चिंता ना करे, किसी भी चीज की जरूरत हो ना तन्ने, तू मन्ने बता दिए। तू न्यू भी कहेगा ना कि मन्ने 100 रुपए की चीज चाहिए, मैं तन्ने 1000 की दुआऊंगा। अर काल नै भाई, भाभी के छोरा हो गया, फिर के बूझेगा? अरे के, फिर तू चाचा नहीं बन जाएगा? लाडले, कदे ना सोचिए ऐसी बात। अर काल नै मैं कह दूं, कल नै तेरा ब्याह हो जाएगा, तू भी भूल जाएगा मन्ने अपनी बहू के चक्कर में। इसा हो सके के? भाई, मैं तन्ने कदे कोनी भूल सकूं। लाडले, म्हारा प्यार तै अटूट प्यार सै। देखे, गाम में सब के सब म्हारी मिसाल देवे है, सब न्यू कहवे है, भाई हो तो अमित अर आशीष जैसे। अर भाई, तू चिंता ना करिए, देखे, तेरी भाभी तन्ने बेटे बरगा माने है और तू उसने अपनी माँ ते बढ़ के माने है। हाँ, मैं माँ ते बढ़ के माँ ही मानू हूँ। हाँ लाडले, पढ़ाई पे ध्यान दे और थोड़ा सा और बड़ा हो जा, फिर तेरा भी ब्याह कर देंगे। ठीक सै, चाल फिर, हैं? कुछ खाण का ल्याऊं आप? ना, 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 मैं बहरोड जाऊं, बहरोड जाऊं। चलो, तो मैं भी ट्यूशन पे जाऊं फिर। हाँ बेटे, ठीक है। मेरा ना थोड़ा जी मिचला रहा है, आप एक काम करो, आप चले जाओ, मैं बाद में आ जाऊंगी। थोड़ा जल्दी आणा, पैदल आओगे, स्कूटी लाऊं? नहीं, मैं पैदल ही आ जाऊंगी। ओ मेरी जान, इतनी देर कर दी तुमने। अरे यार, तुम्हें पता है कितना प्यार करता हूँ तुम्हें। इतना टेम हो लिया, भाभी नहीं आई। अरे, अरे, यो के? अरे, भाभी, यो कौन है? क्या कर रहे हो तुम यहाँ? तू कौन है? मैं देवर हूँ इसका। हट पीछे। अब तू कहाँ जा रही है? भाभी, उम्मीद नहीं थी तेरे ते। नहीं देवर जी, ऐसी कोई बात नहीं है। तू कर के रही थी मतलब? नहीं देवर जी, वो तो मैं ना वो कौन था, पहले नू बता। नहीं, मेरे को नहीं पता वो कौन था। सच बता, झूठ मत बोले। तू चाल, मेरे ते के बताओगी, भाई ते बताइए, चाल। देवर जी। मतलब ये अच्छी बात है तेरी कोई? तू तो आगे फेर करेगी। नहीं, नहीं करूंगी, बिल्कुल नहीं करूंगी। न्यू कह आगे तै नहीं करूंगी, मेरी खा कसम। आपकी कसम। अपनी भी खा। मेरी कसम। और भाई की भी खा, और भगवान की भी खा। खा, खा, भगवान की कसम खा। नहीं करूंगी, भगवान की कसम खा। आज तो छोड़ रहा हूँ, जे आगे तै देख ली ना, फिर अपने भाई तै पक्का बताऊंगा, ये ध्यान राखी। चाल, चाल, इब घर चाल। चोर चोरी छोड़ दे, हेरा फेरी ना छोड़्या करता। कुछ दिन पाछे फेर वो ए सांग कर दिया भाभी ने। भाई, आपके यहाँ एक रूम बुक किया था ऑनलाइन। आईडी दे दो भाई अपनी। अरे आशीष, तेरी भाभी को मैंने होटल में देख्या आज। कब? कौन से में? वो एक काम करेगी जिसका डर था। हाँ, यहाँ कोई लेडीज आई है क्या? क्या हो गया आशीष भाई? हाँ भाई, के बताऊँ यार, भाभी आई थी और उस गैल भाई कोन्या, कोई और सै। यार घर की बात है, आप मेरे साथ चलो, वो पिटेगा मेरे पे। ऐसा मत करना, मुझे धोखा दे दो। अरे नहीं, कभी नहीं दूंगा। अरे! अरे देवर जी, क्या हो गया? ओए, अरे कुत्ते, बुरा ना, उस दिन तू समझ रहा था ना। एक बार मेरी बात तो सुनो। साले नी, तू परे हट बहन चो कम। चल, बाहर चल, चल। वो तो भाग गया, और उस दिन भी तुझे रोक्या था ना, और तू मानी नहीं बिल्कुल। देवर जी, माफ कर दो। क्या माफ कर दूं? के माफ कर दूं? और सुन, बहुत दिन हो गए अब, और अब तेरा खेल खत्म। अब देख मैं क्या करूंगा। देवर जी, आज के बाद नहीं होगा देवर जी। तू घर चल, फिर बताऊंगा तुझे मैं। चल। देवर जी, मेरी बात तो सुनो। सुन, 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 अरे सुन, सुन भाई, ये होटल का काम है, बाहर के आदमी देख रहे हैं तुम्हारे घर का मैटर है। घर जाके पूरी बात करना सारा, घर से समझा, घर जाके समझाना। देवर ने घर आकर किसी को कुछ नहीं बताया। चलिए आगे देखते हैं क्या होता है। हाँ मेरी जान, सुनाओ, क्या हाल चाल है? कहाँ हो जानू? जानू की हद सी हो रही है जानू की। क्या बात हो गई? बस क्या बात हो गई, जब मैं मर जाऊंगा ना, जब कर लिए। अरे यार, ऐसी करवा लिए। ऐसे मत बोलो, मेरा मन कर रहा है बहुत ज्यादा मिलने को। तेरा तो मन कर रहा है मिलने का, मेरा तो मरण का मन कर रहा है। क्या बात हो गई? तेरे फूफा ने, तेरे देवर ने दो बार मैं पकड़ लिया, ठीक है? क्या हो गया? अरे मेरे छोटे छोटे बालक हैं, बिरान हो जाएंगे, तू मरवा देगी मन्ने। आ जाओ। आ जाओ, आ जाओ। एक काम कर, फिर आ जाऊंगा और यूं भी पता चल जाएगी मुझे कि तू मुझसे सच्चा प्यार करती है, झूठा प्यार करती है। बताओ। एक काम कर। बताओ। अपने देवर का परमानेंट इलाज कर दे उस आशीष का। उसका परमानेंट इलाज कर दे, या तो उन्हें घर तै काढ दे, या उन्हें मार दे, कुछ भी कर दे, मुझे नहीं पता। अगर तू मुझे पाना चाहती है ना, मुझसे मिलना चाहती है, तो अपने देवर का इलाज कर दे परमानेंट। और फिर म्हारे पग खुले, हम तो रोज मिलेंगे। चलो, मैं देखती हूँ। करना पड़ेगा, यो काम करना पड़ेगा। देख, मेरे ते प्यार करती है, तेरी एक परीक्षा है। जरूरी है। जरूरी है। जिस दिन पकड़े जाएंगे और तेरा धणी, तेरा खसम देख लेगा, दोनों ने मारेगा नहीं फिर? चलो ठीक है, मैं सोचती हूँ, फिर बताती हूँ। ठीक है, देखता हूँ क्या करते हैं, देखता हूँ बेटा कितना प्यार करते हैं तुम मेरे से, ठीक है ना? Okay. I love you. Love you too. Okay. कुछ तो करना ही पड़ेगा इसका। भाभी, के कर रही है? बैठी हूँ देवर। भाभी, भूख लाग रही है, कुछ खाण का ल्या दे जल्दी। लाती हूँ। ल्या दे ना भाभी। लाती हूँ। लो देवर जी, दूध पीना था ना, लो पी लो। आज प्यार से दूध लेके आई हूँ। अच्छा था ना? अरे! आह, भाभी, यो क्या हो गया? क्यों है देवर जी? आह, भाभी, यो क्या हो गया? आई। क्यों हो गया देवर जी? आ जाओ, आ जाओ, मेरे कमरे में आ जाओ। के प्या दिया यो? आप लेट जाओ। देवर जी, उठिए ना, क्या हो गया देवर जी, उठिए। देवर जी, देवर जी, उठिए ना, देवर जी। सर में दर्द हो रहा बहुत तेज, के प्या दिया? आज तू तो गया देवर। यो के कर रही है भाभी? आज देख मैं क्या करती हूँ। कपड़े क्यों काढ रही है भाभी? भाभी, के कर रही है? हाय, तू तो मेरा लाडला देवर है, मेरा प्यारा सा देवर। आजा मेरी बाहों में। बचाओ, बचाओ, कोई है? अजी सुनते हो? बचाओ। अरे क्या हो गया? हाय, इसने मेरी इज्जत लूट ली। अरे, अरे, अरे आशीष, अरे, अरे क्या कर रहा है? मुझे कहीं मुंह दिखाने के लायक नहीं छोड़ा हरामजादे ने। अरे तू रो क्यों रही है? चुप तो हो जा। आशीष, तेरे कपड़े कहाँ हैं तेरे? नंगा पड़ा है। अरे, अरे क्या हो रहा है? मैं कमरे में बैठी थी और ये आके मेरे साथ जबरदस्ती करने लगा यहाँ। हाय, मैं लुट गई। मैं मर गई। अरे क्या है? भाई, कुछ नहीं। तूने शराब पी रखी है? हाँ, हाँ, आज ये पूरी बोतल पी के आया है, मुझे बचा लो आज। सपना, के बात, बात बता, पूरी बात बता। जी, मैं कमरे में बैठी थी, इसने मेरे से दूध को गिलास मांगा और मैं दूध को गिलास देण आई थी। और झूठ बोल रही है भाई यो। झूठ बोल रही है? नहीं, नहीं, ये झूठ बोल रहा है। भाभी। आशीष, तेरे ते तो या उम्मीद ना थी भाई। हट, ओ भाई, तेरे ते कोई गलती कोन्या भाई, मेरी कोई गलती कोन्या। अरे भाभी माँ समान होती है। मेरी कोई गलती कोन्या। ये संस्कार दिए मन्ने तेरे ते, ये संस्कार दिए मन्ने तेरे ते, ये संस्कार दिए, ये संस्कार दिए। हरामजादे, शराब पीवे और भाभी की इज्जत लूटे। अरे, शर्म नहीं आई? छोड़ दे रे, मेरी कोई गलती कोन्या। देखो जी, आज इसे घर से निकाल दो। इस घर में या तो ये रहेगा या मैं रहूंगी। इसे घर से निकालो, वरना मैं यहाँ नहीं रहूंगी। नहीं, इसको निकालो घर से, इसने मेरे साथ गलत हरकत की। भाई, भाई, मैंने कुछ नहीं करा। अरे, यो दिन दिखाया तने, हरामजादे। छोड़ दे भाई, मैंने कुछ नहीं करा, मैंने कुछ नहीं करा। ये भाभी तू हाँ, निकालो इसे, इसने मुझे कहीं निकल जा मेरे घर से। लायक नहीं छोड़ा। हे भगवान, यो के दिन दिखाया? सपना, मन्ने माफ कर दे। जान, मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ। मैं भी बहुत प्यार करती हूँ आपसे। एक बात बोलूँ तुमसे? हाँ, हाँ, बोलो। बुरा तो नहीं मानोगे? नहीं, बुरा मानने वाली क्या बात है? बोलो, बोलो। मेरे को बाइक लेनी है। अच्छा, बाइक लेनी है? 30,000 रुपए की कमी पड़ रही है। बस इतनी सी बात? हाँ। मैं रही ना, आप टेंशन क्यों ले रहे हो? 1 मिनट रुको। ये रही आपकी बाइक। अरे वाह मेरी जान, मौज कर दी तुमने तो आज। अरे शेर वाली अंगूठी है, अब लेकर आता हूँ बाइक, जाता हूँ, बेच के आऊंगा इसको। नमस्कार भाई। भाई साहब, ये अंगूठी बेचनी है मेरे को। अंगूठी बेचनी है? हाँ। चोरी वोरी की तो नहीं भैया? नहीं भाई, मेरी है। लग तो कुछ ऐसी रही है, जान पहचान की सी अंगूठी तो भैया। भाई, मेरे को ये बेचनी है। 31,000 रुपए का आइटम है ये। दे दो आप। ले भाई सोनू, डाल इसको। धन्यवाद। संभालो, संभालो। ये अंगूठी लग तो रही है बिल्कुल अपने जैसी यार, दुकान की, YJ की मोहर भी लगी हुई है इसके ऊपर। किसको दी थी ये अंगूठी? ये तो अपने भाई साहब को दी थी अंगूठी अपन ने। हेलो। हाँ जी भाई साहब, क्या हाल चाल है? बहुत बढ़िया भाई साहब, कहाँ पे हो? बस भाई साहब, यहीं आया था एक बार बहरोड तक शहर में। तो शॉप पे आओगे? थोड़ा सा काम है बड़ा जरूरी। काम है भाई साहब, बिजी था, पर कोई जरूरी है तो आऊँ फिर मैं। हाँ, बहुत जरूरी है भाई साहब, कुछ अर्जेंट बात करनी है, आप जल्दी आ जाओ। चलो चलो, आता हूँ भाई साहब, आता हूँ, योगेश जी, आता हूँ। दिन रात के, एक तो इलेक्शन चल रहे हैं राजस्थान में, बिल्कुल। सरपंच के। हमारे यहाँ भी इलेक्शन है। हाँ, तो बस बहुत बिजी चल रहा हूँ। तो रात को रिकॉर्डिंग करता हूँ, दिन में इनके प्रोग्राम करता हूँ। सरपंच के गाने बना रहे होंगे आप? बहुत गाने बना रहा हूँ भाई, आप भी लड़ लो। हम नहीं, हमारे एक अंकल लड़ रहे हैं, उनके लिए गाना बनवाएंगे आप। अच्छा, अच्छा, अंकल जी का नाम? माया शिवचरण खंडेलवाल है। अच्छा, अपने यहीं से नीमराणा। नीमराणा से। नीमराणा। चलो, बहुत बहुत शुभकामनाएं। इतने तकाजे तै बुलाया, घबराए हुए से लग रहे थे, क्या चक्कर था? इसलिए बुलाया अमित भाई जी। कि ये अंगूठी है, एक बार आप इसको देखो। अरे, ऐसी अंगूठी तो पहले भी आपने ही तो दी थी मुझे, ऐसी मैंने दी थी आपको ये अंगूठी ऐसी। बिल्कुल, बहुत बढ़िया अंगूठी है भाई, ऐसी अंगूठी कहीं नहीं मिली मुझे। ये मिलती नहीं है अपने आसपास में। कहाँ से लाए आप? ये दूसरा पीस है। कलकत्ता एग्जीबिशन में गया था, वहाँ बनवाई थी स्पेशल अंगूठी। अच्छा। ढलाई की अंगूठी है, इसमें कोई भी जोड़ नहीं मिलेगा आपको पूरी अंगूठी में। जी, जी, जी। ये अपना ही हॉलमार्क है। जी, जी। अब बात ये थी भाई कि अभी ये अंगूठी कोई मेरे को बेच गया। अच्छा। और पैसे भी ले गया। ठीक है। अब मैंने इसको गौर से देखी तो इस पे अपना हॉलमार्क था। हाँ। और मेरे को याद आया कि मैंने ये अंगूठी आपसे बेची थी। तो आपने किसी और को दूसरा पीस भी तो बेच दिया होगा, भैया, नहीं, इतने सारे बेचते हो। नहीं भैया, मेरे को तो अच्छी तरह याद है, ये बनवाया ही एक पीस था। अच्छा। अपने यहाँ बनता नहीं है ये, ये ढलाई का आइटम कलकत्ता से बनवाया था आपके लिए। तो ये आपका कहने का मतलब है, ये वही अंगूठी है जो आपने मुझे दी थी? बिल्कुल भैया, ये वही। और आप ये कहना चाह रहे हो कि ये अंगूठी कोई बेच गया, मेरे घर चोरी होगी? ये तो कह रहे होंगे। ये तो आप पता करोगे, आपने भाई साहब, कब देखी थी? रात मैंने, रात तो रखी गोदरेज में, मेरे तो निशान भी देख लो, अभी अंगूठी करने को नहीं है। तो भैया, ये तो आपको एक बार चेक करनी पड़ेगी। मैं तो कंफर्म हूँ कि ये अंगूठी दूसरी नहीं थी और ये हॉलमार्क भी अपना, ये योगेश ज्वेलर्स का, मैंने आपको बेची थी अंगूठी। भाई, मैंने कल रात भी देखी और आज सुबह भी मैंने देखी, घर भी रखी अंगूठी। तो ये तो आपको एक बार चेक करना पड़ेगा। आपका भूल लग रही है कुछ। ना, इसमें मेरी कोई भूल नहीं हो सकती। पक्का? पक्का बात है भाई। ये वही अंगूठी है? हाँ, ये वही अंगूठी है, आप इसको एक बार चेक करो। अरे योगेश भाई, कुछ तो गड़बड़ है। हाँ, वाईजे की मोहर लग रही है। वाईजे की मोहर इसके ऊपर। योगेश ज्वेलर्स की, नीमराणा। योगेश भाई, एक मदद करो। बताओ आप। इस अंगूठी को मुझे दो आप शाम तक के लिए। ठीक है। और मैं कुछ पड़ताल करूँ, मुझे कुछ शक हो रहा है किसी बात पे। आप चेक कर लो। और मैं इसने लेके जाऊँ हूँ। आप चेक कर लो। वो भगता भगता आदमी आया था अर्जेंट में, मैंने जो उससे पैसे बताए, वो बोले, "मेरे को बस यही दे दो", मैंने उसको पैसे दे दिए। अच्छा, उस आदमी ने आप पहचान लोगे? हाँ, उसको मैं पहचान लूंगा। ठीक है, तो भाई मैं अब तो जाऊँ, ये अंगूठी शाम तक मैं या तो पैसा पहुँचवा दूंगा, अगर कोई गड़बड़ हुई, आपने नुकसान ना होने दो, ठीक? कोई बात नहीं। ठीक है, ठीक है भाई। अच्छा भाई, ओके। ठीक है भाई। ठीक है, माता जी। इधर आओ तो होके जाएगा। जरूर, जरूर भाई, जरूर भाई। ओके भाई। यार, अंगूठी तो मेरी सी लग रही है। अरे सपना, कहाँ है? के बना रही है? खाना बना रही हूँ जी। खाना मेरे लिए? हाँ जी। के जहर बनावे है? कैसी बातें कर रहे हो आज आप? ल्या, खाना पाछे बनाइए। अंगूठी ला के दे मेरी वा पहले शेर वाली। कमरा में रखी होगी अलमारी में। हैं? वहाँ देख लो। हैं? मैं क्यों देखूं? तन्ने दे रखी, तू देख। अच्छा, आप देख भी नहीं सकते? जाके देख लो। मुझे गुट्ठी ला के दे, वा शेर वाली गुट्ठी ला, मन्ने ब्याह में जाना भिवानी। अरे, आप तो पीछे ही पड़ गए मेरे। आज जरूरी है, जा ला के दे। दूसरी पहन जाओ ना आप। अरे वाई गुट्ठी ला के दे, मन्ने वाई चाहिए। लो। आज शेर वाली गुट्ठी पहर के जाएंगे, आज शेर वाली गुट्ठी। अरे, इस बात पर किया मैंने अपना भाई, हैं? अपना भाई घर पे धक्के मार के, थप्पड़ मार के खाली। तेरे नाम का थप्पड़ मार के। क्यों मारे मेरे? इस बात में धोखा दे दिया। इसने सही कहा। ये धर्माया में मार के ठोकर कंगले के भी बाज सके। तोते किसी किस्म की हो, लुगाई तोते किसी। बाण आले की बाण ना, चाहे चारों वेद पढ़ा ले, अरे तेरी अपनी ना हो, चाहे कितने लाड़ लड़ा ले। के कहानी बना दी। अरे लावे के? रुक जाओ। लाई कोन्या गुट्ठी? मिल नहीं रही। शेर वाली गुट्ठी ला मेरी। मुझे नहीं पता कहाँ है। वार होण लग रही है। के कमी छोड़ी थी? अरे वो आशीष, मन्ने देवता बराबर मेरा भाई मन्ने पूजे था। मेरा भाई पता नहीं कहाँ होगा आज, किस हाल में होगा। देख, बिना गलती के गलती मान गया। अरे आवे है कि मैं आऊं? दुखी मत करो मुझे, खाना भी बनाना है मने। आ जा, ले गुट्ठी ल्या। मुझे नहीं मिली। कहाँ है गुट्ठी? वहाँ अंदर ही रखी थी अलमारी में। अलमारी में? हाँ, मिल नहीं रही। के मतलब, चोर ले गया अलमारी? जब बोला ना मैंने, चोरी होगी। चोरी होगी। अच्छा, देखे कदे जेब जाब में हो। अच्छा, जेब है के सूट के? मेरी जेब में हो। अच्छा, आपके पास कैसे आएगी? ले मैं काढूं, ए जादू है रे, ए ले आगी, यो आगी। थारे पास किस तरह आई? हाय। कलकत्ता तै पहले ये गुट्ठी मिलती कोनी, ना दिल्ली, ना जयपुर, ना आगरा, ना नालोर। तो मन्ने ना पता, चोरी होगी होगी। चल, अपने मुंह तै कह दे, अपनी बात अपने मुंह तै कह दे, के गलती हुई तेरे पे? मेरे तै के गलती हुई है? मन्ने तो अलमारी में ही रखी थी। अरे पापण, न्यू बता दे, चल सारी बात तेरी माफ कर दूंगा। न्यू बता दे, मेरा भाई जो था, वो आशीष, उसने तेरी इज्जत लूटनी चाही थी, तन्ने फैल बकेरे थे। मेरे भाई की गलती थी? हाँ, गलती थी उनकी। गलती थी। हरामजादी, तेरी गलती थी। उरे ने आ। गलती थी उसकी, हैं? मन्ने ना बेरा। सही बता या गुट्ठी किसको दी? मन्ने किसे ते भी ना दी। किस ते दी तन्ने गुट्ठी या? बोल, बोल। अपने मुंह ते भी बोल जा, जान ते मार दूंगा। किस ते दी तन्ने? अरे के कमी छोड़ी थी? पहराण ने, खुआण ने, घुमाण ने कोई कमी छोड़ी थी? खड़ी हो। माफ कर दो। माफ कर दूं, माफ कर दूं। तू माफी के लायक है? अरे पापण, मैं तेरे हाथ भी लगाऊं तो ये हाथ भी गंदे होंगे। मन्ने माफ कर दो। माफ कर दूं, मेरे घर ते लिकड़ जा। बात तो सुनो। चली जा। शकल मत दिखावे, शकल मत दिखा। लिकड़ जा। इस तरह मत करो, गलती हो गई। अरे मेरे भाई, अरे मेरे भाई का के कसूर था? पिंगला भरतरी वाली कहानी सुनी होगी, बड़े बुड्ढे आली, हैं? वही कहानी मेरे घर में कर दी तन्ने। अरे पापण। हाय। लिकड़ जा मेरे घर ते, लिकड़ जा। अरे कहाँ होगा मेरा भाई? लिकड़ जा मेरे घर ते। हेलो। हेलो। मेरे को ना घर से निकाल दिया उसने। किसने? मेरे पति ने। आज मैं आता हूँ और उसका कर्मकांड करता हूँ। आ गए तुम? के बात हो गई मेरी जान? मन्ने ना घर से निकाल दिया उसने। अरे, यो तो भाभी है। या तो उसको तलाक देना पड़ेगा या उसको मार देते हैं। तू क्या चाहती है? हाँ, हाँ, मार देते हैं। हेलो, हाँ थानेदार जी, हाँ मैं अमित का भाई बोल रहा हूँ, आशीष। मेरे भाई को मारने की प्लानिंग कर रहे थे जी कुछ लोग। क्या बताऊँ, भाई को मारने की प्लानिंग चल रही थी, साथ में मेरी भाभी भी थी और एक लोग और था। हाँ जल्दी आ जाओ, रंगे हाथ पकड़वाऊंगा जब तक मैं जा रहा हूँ। हाँ जल्दी आओ थानेदार साहब, जल्दी आना, कदे भाई मर जा। अरे के कहानी बन गई, किसी ते बता भी नहीं सकता और कह भी नहीं सकता, किसी ते माफी भी नहीं मांग सकता। माँ भी कोन्या, बाप भी कोन्या, भाई भी था अर भाई भी घर ते काढ दिया। अरे बड़े बूढ़े सही कहे, काला नाग कदे ना अपना, चाहे कितना ही दूध पिला ले, अर गधा गऊ नहीं बन सकता, चाहे गंगा जी में नवा ले। बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। अर ये लुगाई, ये अपनी नहीं हो सकती, चाहे कितने लाड लड़ा ले। अरे, अरे पता ना कहाँ होगा मेरा भाई। अरे आशीष, बहुत याद आ रही भाई, आजा। हाँ जी, हाँ जी, मुझे माफ कर दो, दो हाथ जोड़ रही हूँ। माफ कर दूं? अरे डायण, तन्ने मेरा भाई माफ करया उस दिन? रह रह के मन्ने मेरा भाई याद आवे। मन्ने ना बेरा था यो हो जाएगा, मन्ने माफ कर दो। सुन, मैं तेरे मार के भी अपने हाथ गंदे करना नहीं चाहता। माफ कर दो जी। के माफ कर दूं? के माफ कर दूं? छोड़ा के तन्ने माफ करण का? आगे तो नहीं होगा। अरे किसने मुंह दिखाऊंगा, किसने के कहूंगा? अरे किमे ना छोड़ा। माफ कर दो प्लीज, प्लीज। के माफ कर दूं तन्ने? माफ कर दे, माफ कर दे, माफ कर दे। जाणे माफी शब्द के होवे है? माफ कर दे। आगे तो नहीं होगा। ना, माफी लेके अगली बार गलती फेर करिए। ना जी, ना करूं, माफ कर दो मन्ने, ना जी। इसी इसी ने मारता भी कोन्या, दुनिया रोड तले आके मर रही है, इसी इसी मरती भी कोन्या। माफ कर दो, अगली बार ना के करूं। माफ कर दूं तन्ने मैं? आगे से ना होगा कभी भी। के आगे तो नहीं होगा, कुछ बचा ही नहीं है। मैं तेरी शक्ल देखना नहीं चाहता। मैं अपनी गलती स्वीकार कर रही हूँ। ना, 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 ना। तेरी हो ली गलती और मन्ने तेरे हाथ जोड़े, तू जा, जा। प्लीज। जा बुआ, तेरा मेरा गोत मिल गया। जा बेबे, तू बन गई, जा। प्लीज। जा। मेरे मुंह तै घणी भुंडी ना को आवे, लिकड़ जा बस। मन्ने जरूरत ही कोनी ऐसी लुगाई की। ना, ना, आगे ते ना करूं। ये मगरमच्छ के आंसू ना दिखावे, लिकड़ जा, चली जा। तन्ने के माफ कर दूं तन्ने मैं? कुछ छोड़ा तन्ने माफ करने? जीमत नोट में तन्ने मारूं, जान ते मार दूं तन्ने, लिकड़ जा मेरे घर ते। अरे, अरे, तो मेरे भाई ने मार दिया, भाई, ओए था। अरे, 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 ये कौन आशीष? आशीष, अरे, अरे, ये कौन है? ये कौन है? अरे, मार। दरोगा जी, गिरफ्तार कर लो इसने। इस कुतिया ने भी करो गिरफ्तार। मेरी बात तो सुनो जी, ऐसा मत करो। अरे तू चल, बणाऊं पटवारी। माफ कर दो देवर जी, ऐसा मत करो। देवर जी, एक बार माफ कर दो, प्लीज। देवर की बच्ची। एक बार माफ कर दो। कितनी बार माफ करी थी, चल। अरे मेरे आशीष लाडले भाई। ओ मेरे भाई, मेरे भाई। भाई, मन्ने माफ कर दे भाई। मेरे भाई, ठीक से। भाई, माफ कर दे। भाई, आज मेरे भाई को पता ना के हो जाता भाई। अरे तेरे होते भाई, गलती होगी लाडले, गलती होगी। मन्ने नहीं पता था मेरे साथ कोई बात ना भाई, तेरी जगह कोई और होता, वो भी योए करता। गलती होगी लाडले, गलती होगी लाडले, पता नहीं था। अरे लोगो, भाई कैसी चीज दुनिया में किसी कीमत पे नहीं मिलती। और वो कह रहे, भाई कैसा प्यार नहीं, तकरार ना हो तो, औरत जैसा वजीर नहीं, बदकार ना हो तो। अरे मेरे भाई।